करताय उत्तमराव। हावा। आज ये निमित्तेती देख रे। ये जाग बडे प्रेमेरो कार्यक्रम आयोजित किदे। मिठोदा कार्यक्रम छ भाऊ। ये कार्यक्रमे सारू आवर्जून। हा। जे नामीवंत। वा। जे गायक। वा, वा, वा। हरिभक्त परायण। हा। धनुसिंग महाराज। वा। उंदरो ये जाग आगमन भाईयो। वा। आपलो मामा। हा। पांडुरंगी चव्हाण। ओ सुद्धा बडे प्रेमेरो कार्यक्रम आयोजित किदे भाईयो। दोई बोलली दे भिया। हा। अब आपलो नंबर छ सर्वारो। को काई? लास्ट म्हणजे सर्वात क्यों लागी? हा, हा। हा। वसो काही छेनी। देख रे। तरी। वा, वा, वा। बापूजीरे जीवात्मान चिरकाल सुख शांती मळेन छे। मळच। करताई भजन, करताई ना। भजन। ज्वालामुखी जगदंबे माई की। जय। सद्गुरु सेवालाल भगवान की। जय। संत जेठालाल भगवान की। जय। सती सामकी माता की। जय। संत तपस्वी रामराव भगवान की। जय। हरी जय जय राम कृष्ण हरी। हरी जय जय राम कृष्ण हरी रे। राम कृष्ण हरी। हा। जय जय राम कृष्ण हरी। हरी जय जय राम कृष्ण हरी। हरी जय जय राम कृष्ण हरी रे। ए भगवान। आओ राम कृष्ण हरी जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। रूप पाता लोचने सुख झाले हो साधने। वा वा। तो हा विठ्ठल बरवा। तो हा महादेव बरवा। हे भगवान। बहुत सुकृताची जोड। Hello, hello, hello. म्हणून विठ्ठल आवडे। वा वा। Hello, hello. Hello. सर्व सुखाचे आगर देवीवर। लाल सेवा हो, राम सेवा लाल। लाल सेवा हो, लाल सेवा लाल। ए हे रा। सेवा जेता हो, जेता सुखा लाल। लाल सेवा हो, लाल सेवा लाल। वा। हा। प्यारे भाइयों, देख रे। उत्तमराव, भजन एक करमणूक छेनी रे। हा, छेनी भाऊ, छेनी, छेनी। भजन एक टाइम पास छेनी। टाइम पास छेनी। मामा। हा वा। भजनेरो एक अर्थ अलग छ। अलग छ रे। भजन एक अलग छ। वा, वा, वा। नाम घेता कोण वाया गेला? ऐसा कोणी ऐकला कच भाऊ। हा। हा। ओ भगवंतेर नामेरो चिंतन छ। आव चिंतन चावच। नामाच्या चिंतने। आव नामाच्या चिंतने। बारा वाट आपळतील विघ्ने। वा, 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 वा। नामेर चिंतनेती। हा, विघ्न धासच। विघ्न धासच केताई केमेले छ। आज धासच। करताई। वा। भजन छ, भजन आज। करताई के? काई के? नाभी मा छिक नाभी कमळे माई। तू तो दिसेती गाडी रे कमळे मा। डोका मा छिक हरी बाळे माई रे। तू तो मिटकी ना पोतो गाळे। गाळे मा छिक हरी वाळे माई रे। तू तो दिसेती सतगुरु। ए, नाभी मा छिक नाभी कमळे माई रे। डोका मा छिक हरी बाळे माई रे। तू तो मिटकी ना पोतो गाळे। गाळे मा छिक हरी रे माई रे। तू तो दिसेती सतगुरु। ए, बावडी खोदची हरी तुझी तारे। वा भाई, वा भाई, वा। पाणी बुजायोची तू आकाशे। अरे, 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 अरे। तू काई देगो पाणी न नीर। तू तो दिसेती गाडी रे। डोका मा छिक हरी बाळे माई रे। तू तो मिटकी ना पोतो गाळे। गाळे मा छिक हरी रे माई रे। तू तो दिसेती सतगुरु। ए, वावडी खोदेची हरी तुझी तारे। पाणी बुजायो रे तू आकाशे। अरे, अरे, अरे। तू काई देगो पाणी न नीर। तू तो गाडी दलायची। डोका मा छिक हरी। तू तो मिटकी ना पोतो गाळे। गाळे मा छिक हरी रे माई रे। तू तो दिसेती सतगुरु। वा। उत्तमराव। देख भाऊ। भजन काई को रे? काई क्यो? भजन भजनच वेन चाय। हा, भजन भजन वो सारी ताते होता आज। हा? मनक्या चावत नी रे। बकळ मनक्या छ। कच्च। कमी तर करायचं काय तो ना? खुर्चीच ठाली। खुर्ची ठाली छ, परंतु बेटे जको। हा, पारखीच। एसे विचारवंत छ। लारवे घणो विचारवंत छु। हा। हा। करताई ना? हा वा। भजन छ उत्तमराव। देख रे। नाभी मा छिक नाभी कमळे माई रे। बोल, बोल। तू तो दिसेची गावडी रे। दामळे माई। डोका मा छिक हरी। पालाळे माई रे। तू तो मिटकी ना पोसो। गाळे माई। गाळे मा छिक हरी। रे माई रे। तू तो दिसेची संत घराव। आळे माई। भगवान कत छ? कत छ? देव पहावयासी गेलो। माझ मीच देव झालो। ए भगवान। देख रे। तू संतेरे घराणेम छी। संतेर घराणेम छी। तू संतेरे मेळेम छी। संतेर चरणेम छी। करताई के? काई के रे? काई का? काई का? वावडी खोदोसी हरी तू भी दाळे। आहा। भगवान। देख रे। वावडी भिताडे पर खोद मेलो छ। वावडी भिताडे छ। पाणी उपऱ्या पुचा मेलो छी। उलटो पाणी छ। उलटो पुचा मेलो छी। आगात लीला छ भाऊ तार। तार लीला। आगात छ रे। करताईन। हा रे। तोन हरद कररे छा। ध्यान कररे छा। अन अभी माछी घणा भी कमावे। तू थोडी सोटी खावाडी रे समावे। आ थोडो का माछी खारे। तू थोडी डाकी ना तो सरो। अरे माछी खारी रे माई रे। तू थोडी सोटी संदा करा। मूलाधार चक्र। बुधा ठिकाण। हानू, हानू, सारी रात चालेल आज। गणपती रोवत रे रो मुकाम। अरे, अरे, अरे। चाला। जप चाल छवत जोरदार। वा। उत्तमराव। काई के भाऊ? हा। काई को? काई के रे? आधार चक्र। हा। आणि ये मामा। वा, वा, वा। अबेरो गणपती दिटे। हाव, गणपती छ भार। परंतु देख रा। ये शरीरेम कत छ? शरीरेम सुद्धा गणपती छ। उ कत छ? ओरो ठिकाण कत छ? मूलाधार चक्र। हा। पेलो मूलाधार चक्र। देख रे। मूलाधार चक्रेर उपरिया। हा वा। बुद्ध द्वारेर उपरिया गणपती। गणपती छ। पीपी राठोड सर। हा वा। मूलाधार चक्रेर उपरिया। हा वा। बुद्ध द्वारेर उपरिया गणपती छ के मेले छ। के, के? दुसरो चक्र। हा वा। स्वाधिष्ठान चक्र। देख रे। स्वाधिष्ठान चक्र। हा वा। उ इंद्रिय द्वारे छ। छ, छ। आणि वत वा, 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 वा। ब्रह्मदेवेर वास के मेले छ। के, के भाऊ? कत के? के रे? ब्रह्मदेव के, ब्रह्मदेव जा। के जय। अब तिसरो चक्र। वा, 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 वा। मणिपूर चक्र, नाभी ठिकाण। ए बोल, बोल। बोल। विष्णु देव रेवत मुकाम। वारे, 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 वारे। चालत तो धरणी रे। अरे। तू तो देश भिकारी रे दमारे। जोगा माछी गारे। वा। ई डिले पर बोजा काणक भिया। उत्तमराव। देख रे। तिसरो चक्र। वा, वा, वा। मणिपूर चक्र क्यो म। के क्यो भाऊ? नाभीच ठिकाण। राजू भाऊ। हा। तिसरो चक्र, मणिपूर चक्र को म। हा, येनेन। आणि ओरो शरीरेरे माई, नाभीरे माई, म्हणजे सुंटीरे माई कन मुकाम छ कच। हा, ठिकाण छ कच। आणि सुंटीरे माई। हा वा। देव छ। कोण छ? विष्णू छ कच। वा। आणि म श्वासेर वात कररो छु। श्वास। भाऊ। हा वा। एक पूर्ण दाडेर। हा वा, 24 घंटारे माई। 24 तास। हा वा। 24 तासेरे माई। हा वा। 21,600 जप चालच। ओर गणना छ। ओर गिनती छ। ओर बेरीज छ। पेले चक्रेर उपरिया। हा। 1000। हा वा। मूलाधार चक्रेर उपरिया। हा वा। 1000। वा, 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 वा। दुसरो चक्र स्वाधिष्ठान चक्र ओ जाग 6000। हा वा। मामा। देख, देख। आणि तिसरो चक्र छ। हा। मणिपूर चक्र। वतई 6000। 6000। हा। कतरा वेगे? हा वा। 12,600। हा। वा। 12,600। हा वा। हनु। देख रा। अब। हा वा। अंगेर जे भाग छ। हा वा। किये नी? हवा नी। तू एकलोच काय गुताले म्हणून काय? कोनी केरो? दितीन कन दितीन बादे महाराज किये बकळ बोला मिलेच नी। हा। हा वा। रंगे रंगेर झाड लगाई मर्या। तू बीज कतेती लाई। वाना वानार झाड लगाई मर्या मा। आई बीज कतेती लाई। वाना वानार झाड लगाई मर्या मा। रंगे रंगेर झाड लगाई मर्या मा। वाना वानार रंग लगाई मर्या मा। ए बीज कतेती चार खानी, चार खानी आणि चार वाणी। जीवतन तू माई तू भरी दिनी। रे बाबा देवाली मर्या मा। रंगे रंगेर झाड लगाई मर्या मा। वा। काई को भजन रे? काई क्यो भाऊ? काई को? काई क्यो रे? रंगे रंगेर बी झाड लगाई मर्या मा। वा, वा, वा। ए बीज कतेती लाई? बीज कतेती लाई? चार खानी छ। चार वाणी छ। लाईट आवगी छ। काई केर? काई के? चार खानी। चार वाणी। आणि हा। 84 लक्ष योनी। एर गणित चावच। एरो गणित चावच। देख रे। ई भजन हेंच आहे मामा। वच, वच। काय? वच वाटतो देखो नी। हॅलो। हा। हा वा। समोर। देख रे। अमर बंजारा। वा। यूट्यूब। वा। ये हमारो प्रेमी। वा। ये जागा यूट्यूब लेन आमेलेच। देशे देशेम तमार भाषा पुरावच भाऊ। एंद्र यूट्यूबेरो। हा वा। हा वा, लाईक करीचे आहे। लाईक करीचे आहे। हा वा। हमारे भजनेन समजतायन। देख रे। अशोकराव पुंडाजी चव्हाण। हा। ये हमारे भाऊजी समिती 101 रुपया। वा, वा, वा। गणेश कंटीराम राठोड एंद्र समिती 51 रुपया। हा। कैलासवासी, स्वर्गवासी, वैकुंठवासी, हमार मामाश्री उत्तमरावजी परसरामजी चव्हाण मामा, आज वो आपणेम छेनी भाईयो, उंदरे वारसे समिती 51 रुपया, सतीश माणिकराव राठोड, सौभाग्यवती सिंधू सतीश राठोड, हा, नितिन सतीश राठोड, कुमारी पायल सतीश राठोड, प्रथमेश सतीश राठोड, ये हमारे बापूजीर बेटा बोडी नाती पोते समिती 201 रुपयारो भेट। एंद्रे साथोसाथ तुकाराम पुंडाजी चव्हाण, ये हमारे नानक्या भाऊजी समिती, उंदु समिती 51 रुपया। हमारा बाई अनिताबाई उत्तमराव चव्हाण, ये बापूजीर बेटी, आणि सुनील मालिकराव राठोड, ये प्रेमी सामुती सुद्धा 51 51 रुपया। हा। सुभाष माणिकराव राठोड 51 रुपया, कौशल्याबाई बळीराम राठोड 51 रुपया, श्रीमती धोंडाबाई राठोड। जारज कानी। पेलो कडवा छ जारज खानी। जारज खानी। जे जरे माईती वी जको। ऊ जारज खानी। पण जारज खानी के भाऊ। हाव। जारज खानी रे। हा। 34 लक्ष येवणी छ। 34 लक्ष। 34 लक्ष। हाव। आपण केचा? काई के? 84 लक्ष। येवणी। येवणी। वर करी। आणि चार खाणी। हा। पेल खाणी के जारज खाणी। जारज खाणी। जारज खाणी री 34 लाख येवणी। वा। दुसर खाणी के? हा। श्वेत बीज खाणी। देख रे। म्हणजे किडा किटकेरी। हा वा। ये हमारी याडी भेनेन भजन कळेवाळो छेनी। छेनी। वंदरो भजन ई छेनी। छेनी। वंदुर भजन करेवाळ छनी। छ, छ। उचके होत। सांभळो। हा वा। उत्तमराव। देख रे। श्वेत बीज खाणी। हा वा। 11 लाख। 11 लाख। पेली कतरी? 34। कतरी वेगी? देख रे, कतरी कनी? हा। 34 आणि 11। हा, 45। 45 लक्ष येवणी। हा वा। अंगेरी छ? किये। हा। किये नी। हवनी। गुत्ताले मुलूची काय? कारण के? काय काय? भजन करो भरी जवानी माओ बुढ़ा कुणा दीठो। अबे। भजन करो भरी जवानी माओ। भजन करो भरी जवानी। भजन कर भरी जवानी बुढ़ापो। भजन कर भरी जवानी बुढ़ापो। ए, मुख दिनो तोन ज्ञान भजेना। ज्ञान भजेना। ए, कान दिनो तोन ज्ञान सांभळेना। ज्ञान सांभळेना। ई वाते कळ भरी जवानी बुढ़ापो। भजन कर भरी जवानी। वा। भजनेर दुर्वपद काई छ उत्तमराव? काई के भाऊ? भजन कर भरी जवानी मा। बुढ़ापो कुण देखो? कुण दिटो भजन? घर कना बांधणो? हाव, जवानी मा। कुस्ती कना रमणो? जवानी मा। भोजा मामान कुस्ती जमच काय आप? हा? 25 तारखेला आपण मुक्रामात कुस्ती छ। उत्तमराव। वा, वा, वा। काही जर कमाई जर करेर विये भाऊजी, तो जवानीम करीची आहे। से जवानीम करेन आहे। पंढरपुरे कना जाणो? जवानीर माय। गेतो काल पर मामार डोकरा। हा। खुंदान मरण आय छोटो। परत हा। हडकालान कर रेचा सवार प्रमुख तेरवीच। उत्तमराव। देख रे। एरे सारू। जवानीम करीची आहे। सेवा ते जवानीम करेची आहे। हम भी जवानीम कर लिदेचा। काई काई? दिचीच्या बरे। उत्तमराव। हा वा। ऊ सुद्धा जवानीमच करेची आहे। बुढापणेम चांद्या मुसलमाने आब हियोच। हा। होळीरो खिला कना वकडेन छे? जवानीमा। एसे वाते जवानीम करी। वेळेर माई करेन छे। अब कल्पना खिला वकडेन की। भजन करो भरी जवानीमा ओ बुढ़ापो। भजन करो भरी जवानी। सांग दिनो रातोन तीरथ वायना। तीरथ वायना, तीरथ वायना। हात दिनो रातोन धर्म करेना। धर्म करेना, धर्म करेना। धर्म कर भरी जवानीमा ओ बुढ़ापो। भजन कर भरी जवानी। वा। टांग दिनो। हावा। कसेना? धाम करेना। तीर्थ वाहेना। हा। आचे कामे सारू। टांग आचे कामे सारू। हावा नी रा? आचे कामे सारू वापरी चाय। हात। दान करेना। धर्म करे सारू। धर्म किदेस धनी। धर्म कना? हावा, कना? जवानीम करी चाय। अरे। हावा। जर एखादी वेळ चलेगी। काई मळेवाळो छ भाऊ? काई मळेवाळो छेनी। काई मळेनी रे। हा, बापू अतरा प्रेमी र। सारी रात बेसन भजन सांभळो भाऊ। हार कार्यक्रमेरे माई गोर गरीबेरे कार्यक्रमेन। खुर्ची पर बेसगो तो उठ कोनी। शेवटेरे मनक्या लगू भजनेरो नांद र भाऊ। नांद र। हावा। करताई हमारे प्राध्यापक पीपी राठोड सर। हा, तोन वाचता, तोन देनी बडा दुसरेंदच वाचता। बाबू उद्धवराव राठोड। हाव। ये हमारे देख रहा है। भाई सामोती 51 रुपया भेटी बदल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। सद्गुरुनाथ महाराज की जय। उत्तमराव। हाव। ई तो वेगो रे। ई वेगो भाऊ। परंतु देख रहा है। हा। हाव। हा। देख रहा है। एक आपणी काई जुनी संस्कृती। हाव। लोप वेती जारी छ। लोप पावती जारी छ। वो भुलाती जारी छ। भुलागीच भाऊ। आणि हा। वो संस्कृतीरो भी जरासा विचार करेन चाय। वो संस्कृति पर थोड़ा ध्यान देन चाय। संस्कृतीर जर विचार किदे। विचार किदे। तो सेच होच। वच भाऊ, वच। करताई। देख रहा है। हमार जुने लोक लेंगीर उपरिया, सेवा भाया उपरिया गीत बोले। सेवा भायार लेंगी बोले। राठोड सर। हावा। सेवा भायार लेंगी बोले भाऊजी। बोले, बोले। हा। काई के? काई के? आजो एक वाळा गोर झुररा, झुररा सेवालाल आजो एक बार। आजो एक बार गोर झुररा, झुररा सेवालाल आजो एक बार। आजो एक बार गोर झुररा, झुररा सेवालाल आजो एक बार। लागे, लागे, लागे। हा, हा, हा। आजो एक बार गोर झुररा, झुररा सेवालाल आजो एक बार। आजो एक बार गोर झुररा, झुररा सेवालाल आजो एक बार। इलो रे, इलो रे, इलो रे। आजो एक बार गोर झुररा, झुररा सेवालाल आजो एक बार। आजो एक बार गोर झुररा, झुररा सेवालाल आजो एक बार। आजो एक बार गोर झुररा, झुररा सेवालाल आजो एक बार। बापू तारे देवळेमा भिकारी आयो छ रा। बापू तारे देवळेमा भिकारी आयो छ रा। बापू तारे देवळेमा भिकारी आयो छ रा। ओ भिकारीन बाटी देजो रा, दे तारा सेवालाल आजो एक बार। आजो एक बार गोर झुररा, झुररा सेवालाल आजो एक बार। एक बार गोर झुररा, झुररा सेवालाल आजो एक बार। वा, वा। आजो एक बार गोर झुररा, झुररा सेवालाल आजो एक बार। भाया तारे देवळेन वाजावी आई छ रा। भाया तारे देवळेमा वाजावी आई छ रा। भाया तारे देवळेमा वाजावी आई छ रा। अहो वाजाडीरो खोळो वा, वा, वा। वा। अब देख रे। ये संस्कृती एक लोप हे जारी छ। हा। अब लोप पावती जारी छ। करता येईल। हा। अमोल उत्तमराव चव्हाण। हा। आणि राजूभाऊ धनसिंग राठोड। वा। ये हमारे प्रेमी सामुती 101, 101 रुपया पारितोषिक। सूर्यकांत नामदेव चव्हाण, सुनीता सूर्यकांत चव्हाण, येंदूर सामुती सुद्धा 51, 51 रुपया भेट। सूर्यकांतजी राठोड, नगर अध्यक्ष सोनपेठ, जिल्हा परभणी, ये हमारे नगर अध्यक्ष साहेबे सामुती 501 रुपयारो भेट, भेटी बद्दल धन्यवाद। याडी ज्वालामुखी जगदंबा देवी सद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। सद्गुरुनाथ महाराज की जय। बापेरी माया ओ याडीरी छाया। बापेरी माया ओ याडीरी छाया। भाऊ मला कोनी रातोरा। मला कोनी रातोरा। ए! बोलेरो शिकाई, थोडा चालेरो शिकाई। ढीलो, ढीलो। अरे पकडा थोडा दुनिया बताई। वारे, वारे, वारे। ये कळा कोनी रातोरा। आई कळा कोनी रातोरा। याडीरी माया। बापेर छाया। कळा कोनी रातोना। तीरथ पिला। पग धोना। हनु के भजन। पग धोन पीचाय। हवा भाऊ। हवा। याडीर दीपक। हवा बापेर दीपक। वेगे चारी धाम। चारी धाम। कशाला जातो दूर? तुझं घरीच पंढरपूर। आतच छ। पण आपण कत कळरो। तुझं आहे तुझ्यापाशी। पण तू जागा चुकलासी। पण आपलो चुकरो छ। आपण याडी बापेर पग पडानी। केर पडाचा? सासू ससरेर खपकारे साप काहीच। तू काय? हा नी। कना दिरा? दिवाळी दसरा जाओ। बरोबर जर चुकच हूँ तो हूँ को। तमने न कस सासू ससर डगर घे नी तमार। हा। कारण भजन काय केरो छ? हा। हा ना। याडीरी मायो बापेरी छाया। कोनी रातोरा। भाऊ कळा कोनी रातोरा। ए! जन्म देतानी ना दुनिया वताय। शाळेरो तार भाऊ तोर दकाळे। वा, वा, वा। हाई कळा कोनी रातोना। वाजी कळा कोनी रातोना। वा। भाई। कभिया मामा दिनो तारो गुरुवर्य। तार ससरोच। हमार। हमार कतरियन गयो ससरो, छोरी दिनेस तोन। किशनरावजी। हा वा। रुपलाजी चव्हाण। काई कर्या? ए मामाश्री सामोती। वा, फक्त 20 रुपया। गुरु माऊली सामोती 21 रुपयारो भेट, भेटी बद्दल धन्यवाद। वा, वा, वा। याडी ज्वालामुखी जगदंबा देवी सद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। वा। प्यारे भाईयो। एक रे। वेळ थोडी छ। वेळ थोडी छ, पण भजन ज्यादा बोलेर छ तो। आणि एकच भजन छ। वर बदलेर माई एक केरो छु मग। काई क्यो भाऊ? भेन। हाव, भेन। अनिताबाई। हाव। ए जागा मेली छ। हाव कीच। आणि हा, केरी छ। तिन्ही भाईन केरी छ। ए भिया। सुभाष भिया। हाव। सुनील। हाव। आणि सतीश। ओ तिन्ही भाईन केरी छ। केरी छ। काई केरी छ? काई का? काई का? अ वीरा बापू हार दावे रोवू छु मने मा वीरा। बापू हार दावे रोवू छु मने मा। वीरा बापू हार दावे रोवू छु मने मा वीरा। बापू हार। हा। ढगाआड गेलेला सूर्य दिसतो। दिसतो भाऊ। पण मातीआड गेलेली मूरत दिसत नाही। दिसत नाही, दिसत नाही। आया वैसा जाएगा, राजा रंक फकीर। राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर, कच भाऊ। हनु केन चलेगे। से राजा रावण नगर गेर। हा। छे दुःख करेरो कारण। हा। केन छोड चलेगो मरण। हा। ए बापूर मूर्ती। वा, वा। आज फोटोर माई छ भाऊ। आपणेन सुद्धा वो संदेश छ। वो मेसेज छ। आणि आपणेन सुद्धा वो जाग लागेवाळ छ एक दन। एक दन फोटो आपण लागेवाळ छ। बापू। ए सारू झोकेती रो, वचवच करो मत। हा। एन केरो छु महाराज एन तमारे। एरे सारू। झोकेती रो। वेगी जको सेवा। तम राज काढो, आता तमने पूछू, हाड। बापूजीरे चरणे अर्पण करू छु। वा, वा, वा। आणि मारे पुरता सेवा वेगी असं जाहीर करताई कार्यक्रम पूर्ण विराम। सद्गुरुनाथ महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबे माई की जय।